नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? बज्जी गे रातीं दे 9, अस फिर हाजर होई गे आं। असें ते तुसें तंग करना करना 9 बजे कन्नै, पर अज्ज इक कमैंट आए दा बड़ा मजेदार, और ओह् अच्छा बी लग्गेआ कि एड्डी बारीकी कन्नै प्रोग्राम लोक दिखदे न, दर्शक साढ़े, और जिसलै कमैंट करदे न ते फिर मजा बी आंदा ऐ। हालांकि लिखे दा उ'नें बड़े गुस्से कन्नै, पर सानूं सब मंजूर ऐ, क्योंकि अपना रिश्ता गै उ'ऐ लेहा। एह् कमैंट ऐ दीप कुमार बादल होर, एह् लिखा दे न कि न्यूज़ कोला ज्यादा तुस पारिवारिक मेल जोल ज्यादा निं करा दे? नहीं, पारिवारिक, भाई, सारा परिवार ते है साढ़ा आपूं बिच्चें, जे अस आपूं बिच्चें मेल जोल निं करगे ते कम्म थोड़ी चलना। कन्नै गै ओह् लिखा दे न कि हून नमस्ते परा सिद्धा आई, ओह् बज्जी गे 9 बजे, में आई गेआ। आकड़ आई गेई ज्यादा? नहीं, आकड़ शाकड़ ते निं आई दी ऐ सानूं महाराज, लेकिन तुं'दा पॉइंट स्हेई हा। ओह् कन्नै आखा, इन्ना जोरा दे बोलदे ओ, अस कोई कनाडा ते पाकिस्तान बैठे दे आं, जेह्ड़ा सानूं निं सनोचदा, 9 बज्जी गे ते में आई गेआ जी। तुं'दा मता मता धन्नवाद महाराज, तुसें प्रोग्राम दिक्खेआ, दिक्खने दे बाद तुसें ओह् चीज पकड़ी और तुसें बोली। इ'यै चीज ऐ साढ़ी आपूं बिच्चें कि दर्शक साढ़े जेह्ड़े, ओह् सानूं किन्ना करीबी दिखदे न, पूरा प्रोग्राम दिक्खियै जित्थै कुतै नुक्ताचीनी ओह् कढदे न और मजा बी आंदा। इ'यै जेहियां चीजां होंदियां रौह्न, सानूं बी सिक्खने दा मौका मिलदा। तुं'दा मता मता धन्नवाद दीपक जी। बाकी हून अग्गें प्रोग्राम शुरू करने आं। जि'यां में पैह्लें सनाया, नमस्ते, ते 9 बज्जी गे ते अस आई गे। सब ठीक ठाक ऐ ना? बधिया। शुरुआत करने आं अज्ज। मेरे पिच्छें दिक्खो तुस बैकग्राउंड च, एह् जेह्ड़ा फोटो ऐ ना, एह् ऐ जमादार प्रकाश सिंह चिब, विक्टोरिया क्रॉस, जम्मू दे पैह्ले और आखरी। वर्ल्ड वार सैकंड दे बिच इ'नेंगी विक्टोरिया क्रॉस मिलेआ हा और इ'नें शहादत पाई ही और बर्मा दे बिच इं'दा अंतिम संस्कार कीता गेआ। 17 साल दी उम्र च इ'नें ब्रिटिश आर्मी गी ज्वाइन कीता हा और उस टाइम पर वर्ल्ड वार सैकंड दे बिच इ'नें लड़े हे और उत्थै इ'नें शहादत पाई। अज्ज बी इं'दा स्टैचू जेह्ड़ा नड्ड अखनूर च जेह्ड़ा चिब्बें दा देवस्थान ऐ, चिब्ब बरादरी दा, उत्थै लग्गे दा ऐ। और जदूं बी लोक जंदे न और इस महान योद्धा गी बी नमन करदे न, और करना बी चाहिदा। साढ़ी स्टेट दे अनमोल हीरे न, जम्मू कश्मीर दे कुछ ऐसे हीरे न जि'नेंगी असें हमेशा चेता रक्खना चाहिदा। एह् साढ़े पूजनीय न। ते बाकी साथियो, अग्गें चलने आं हून। कविता, गीत, रचना, गजलां जिन्नियां बी हैन, उं'दे कन्नै गल्ल करचै थुआढ़े कन्नै। अज्ज साढ़े बिच इक नमें लखारी, जि'नें सानूं पैह्ली बारी कविता भेजी अपनी, बलकार सिंह होर, ग्रां बडोड़ी सांबे दे रौह्ने आह्ले न। पर्यावरण गी लेइयै मता सारा कम्म करदे न, बूह्टें आस्तै बी, तलाएं दे संरक्षण आस्तै बी, और मते चिरा दे इस केह्ड़े फील्ड च लग्गे दे, साढ़े रिश्तेदार बी हैन। ते उं'दी इक कविता ऐ, ओह् इक भेंट ऐ उं'दी, माता मल्ल मड़िये। उ'नें आपूं गै गाई दी ऐ ते लिखी दी ऐ, ओह् भेजी दी ऐ। एह् सुनो तुस पैह्लें उं'दे कोला, बलकार सिंह हुंदी। माता तूं मल्ल मड़िये, ओ असें सुकराले जाना ओ। ढक्की उच्चिया हो नेईं ओ चढ़नी, ओ असें गड्डिये च जाना ओ। ओ असें गड्डिये च जाना ओ। उत्थै चीड़ें दे बूह्टे हो झुलदे गै रौंह्दे। मैया गी दिक्खियै ओह् फुल्ली फुल्ली पौंदे। रौंह्दी कल्ली, रौंह्दी कल्ली, मकल्ली मड़िये, ओ असें मिलने गी जाना ओ। माता तूं मल्ल मड़िये, ओ असें सुकराले जाना ओ। सुन लेई महाराज। हून दूआ चलने आं अग्गें। ओम प्रकाश दमालिया, काका दमालिया, ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया, कठुए आह्ले। उं'दा लाल रुमाल मता पसंद आया लोकें गी। अज्ज इक गीत होर सना दे आं उं'दा अस तुसें गी। उजड़ी गे, उजड़ी गे हिरखी शैह्र, अज्ज उजड़ी गे हिरखी शैह्र। क्या लिखदे न ते क्या गाए दा उ'नें। एह् सुनो उं'दा गीत, इक बड़ा मजेदार ऐ। उजड़ी गे हिरखी शैह्र, अज्ज उजड़ी गे। उजड़ी गे, भरी दोपैह्र सब उजड़ी गे। असें बी दिल कदें लाया हा, असें बी दिल कदें लाया हा। रब्बा तूं मेल नेईं कराया हा। होआ केह् कैह्र अस उजड़ी गे। उजड़ी गे, उजड़ी गे, भरी दोपैह्र सब उजड़ी गे। हिरखै दी नैह्रै रोज न्हौंदे हे। किट्ठे अस दामै बन्नै बौंह्दे हे। सुक्की गेई नैह्र, अस उजड़ी गे। उजड़ी गे, भरी दोपैह्र सब उजड़ी गे। मेरेआ रब्बा मिगी नजरें च रक्खेआं। नित नित हिरखी खबरें च रक्खेआं। मंगना में खैर, अस उजड़ी गे। उजड़ी गे, उजड़ी गे, भरी दोपैह्र सब उजड़ी गे। त्रीया सुनाने आं तुसें अज्ज नीरज शर्मा नन्नू, नगरोटे आह्ले, खानपुर आह्ले, उं'दी इक कविता ऐ मां बोली पर लिखी दी उ'नें। और जि'यां अनिल शर्मा बांका होर आखा दे कि हून एह् आवाज इं'दी भरजाई ने बटन ओह्कड़ा कुतै दबाइयै रक्खे दा निं, हून खु'ल्लन लगी पेआ, थोह्ड़ी थोह्ड़ी आवाज कड्ढा दे न। ते मां बोली पर कविता इं'दी नन्नू दी, एह् सुनो तुस, बड़ी मजेदार। डोगरी भाशा मखीर साढ़ी, हिरखें सभनें बोल्लां। मिट्ठा मिट्ठा बोली करियै मनै मठास घोलां। डोगरी भाशा मखीर साढ़ी, हिरखें सभनें बोल्लां। मिट्ठा मिट्ठा बोली करियै मनै मठास घोलां। सिफतां न्हाड़ियां केह् सनां, सिफतां न्हाड़ियां केह् सनां, गुणें दी एह् खान। डोगरें दे एह् साह् सुआस, खान पीन ते लान। भुल्लना निं इसगी भुल्लियै, भुल्लना निं इसगी भुल्लियै, न्हाड़ा मान बधाना। सुच्चा एह्कड़ा आला असें बच्चे बच्चे गी लाना। निक्के बड्डे हर कुसै नै भेत मनै दे खोह्लां। मिट्ठा मिट्ठा बोली करियै मनै मठास घोलां। डोगरी भाशा मखीर साढ़ी, हिरखें सभनें बोल्लां। दादी नानी माऊ कोला सिक्खने गी एह् थ्होई ऐ। न्हाड़े बिन होर कुतै ना मिगी एह् ढोई ऐ। इस कन्नै गै लैह्रां बैह्रां, इस कन्नै गै लैह्रां बैह्रां, मौजां ते ब्हारां न। तन मन खूब मिट्ठड़ियां ते ठंडड़ियां हून ठारां न। जद तक साह् हून लैने, जद तक साह् हून लैने, इसनै जीना मरना, इस्सै बेड़ी बेहियै हून जीवन दरेआ तरना। बोलां जद बी नीरज अ'ऊं, बोलां जद बी नीरज अ'ऊं, लक्खां बारी तोलां। मिट्ठा मिट्ठा बोली करियै मनै मठास घोलां। डोगरी भाशा मखीर साढ़ी, हिरखें सभनें बोल्लां। जय डुग्गर, जय मां डोगरी। ओह्दे बाद इक निक्की जेही क्लिप दस्सने आं तुसें, कुड्ड डांस। क्या खूबसूरत वादियें बिच एह् शूट होए दा ऐ और क्या डांस, मजा आई जंदा दिक्खियै। एह् दिक्खो तुस कुड्ड डांस। हून अग्गें चलना, इक कुलभूषण हुंदी कविता ऐ, ग्रां राबता। एह् राबते दे रौह्ने आह्ले न, हून शैह्र कच्ची छौनी रौंह्दे न, लेकिन उ'नें अपने ग्रां दी पूरी याद जेह्ड़ी ऐ ओह्दे च समेटी दी ऐ। और असें उ'नेंगी आखेआ कि उत्थूं दे फोटो वीडियो मंगवाई देओ, अस कन्नै कन्नै ओह् चलागे ते कन्नै कविता। मिगी उ'नें आखेआ तुस आपूं पढ़ेओ ते कुलभूषण हुंदा फोटो तुसेंगी कन्नै कन्नै लब्भी जाना। ओह् लिखा दे, बड़ा चेता आंदा ग्रां साढ़ा राबता, सुर्गें कोला बी सोह्ना ग्रां साढ़ा राबता। बड़ा चेता आंदा ऐ ग्रां साढ़ा राबता, सुर्गें कोला बी सोह्ना ऐ ग्रां साढ़ा राबता। बचपन दियां यादां याद करांदा ऐ ग्रां साढ़ा राबता, पुरखें दी विरासत जतलांदा ऐ ग्रां साढ़ा राबता। दादा दादी ते रेह् निं ते बापू कल्ला रेही गेआ, मुसीबतें घेरा पाया ते बापू जम्मू आई पेआ। मेह्नत मजूरी करियै कच्ची छौनी डेरा लाई लेआ, किस्मत दना चंगी ही ते ब्याह् बी कराई लेआ। ञ्याणे पंज होए, टब्बरदार होई गेआ, त्रै पुत्तर, दो धीआं, फिर स्कूला च दाखला बी लेई लेआ। मेल भंडारे ते ब्याहें च अजें बी बलांदा ऐ ग्रां राबता। दादा दादी पुरखें दा प्यार बरसांदा ऐ ग्रां साढ़ा राबता। जींदे जी निं भुलदा जान साढ़ी राबता। एह् राबता पर उ'नें चार लाइनां लिखी दियां हियां, बिच कुछ लाइनां मिगी समझ निं आइयां, ओह् में कट्टी दियां न, लेकिन एह् बड़ी मजेदार हियां, तां में आखेआ चल अज्ज प्रोग्राम च इ'नेंगी शामिल करचै। ते बाकी साथियो, जि'यां तुं'दे कन्नै वादा कीते दा कि सारे जेह्ड़े साढ़े सज्जन बेली न, उं'दे कमैंट जेह्ड़े न पढ़ने, कमैंट ज्यादा न, क्योंकि मीटर तुसें बी खिच्चे दा, अस चाह्न्ने आं एह्दे कोला बी ज्यादा औन ते अस सारे पढ़चै। प्रोग्राम बेशक्क भाएं लम्मा होई जा, ओह्दे च कोई दुख आह्ली गल्ल निं ऐ। दिशांत शर्मा न, बड़े अच्छे कलाकार न, रीए दे रौह्ने आह्ले न, अजकल दिल्ली च न, आखा दे दिल्ली बैठे दा प्रोग्राम दिक्खां, इ'यां लग्गा दा घर बैठे दा। अस बी इ'यै चाह्न्ने आं कि एह् खिच्च होए कि प्रोग्राम जाए, जिन्ने बी जम्मू कोला बाह्र कुसै मुल्का च बी हैन, स्टेट च बी हैन, जिसलै प्रोग्राम दिक्खन उ'नेंगी लग्गै कि अस घर बैठे दे आं। इस आस्तै ते प्रोग्राम करा दे महाराज अस। ओह्दे बाद च अशोक लंगर होर लिखा दे, "जै माता दी, जै डुग्गर।" अनिल कुमार, जेह्ड़े अनिल कम्युनिकेशन बहु प्लाजा आह्ले, मोबाइल फोन आह्ले, ओह् लिखा दे न कि 9 बजे दा इंतजार रौंह्दा, जेह्ड़ी थकान होंदी पूरे दिन दी, थुआढ़ा प्रोग्राम दिक्खियै उतरी जंदी ऐ। इ'यां ते लभदे रौंह्दे अनिल होर सानूं इत्थै बहु प्लाजा ही फिरदे, लेकिन आखा दे प्रोग्राम दिक्खने दा मजा आई जंदा थुआढ़ा। और 9 बजे पूरा प्रोग्राम अस आखा विद फैमिली दिक्खने आं। तुं'दा धन्नवाद अनिल जी। ओह्दे बाद च अनिल शर्मा बांका होर न, ओह् लिखा दे न कि व्यस्त आं थोह्ड़ा, रचना निं भेजी सकेआ, बाकी सारे कवियें दा कमाल ऐ, बहुत अच्छियां रचनां। और जेह्ड़ा कमल हुंदी कविता ही, उ'नें बी कमाल कीते दा। अमित दुबे होर लिखा दे, "लाल रुमाल बहुत बधिया।" प्रिंस नंदलाल, बीना राजपूत लिखा दियां न कि "डोगरी सॉन्ग बड़ा बधिया लग्गेआ लाल रुमाल, और तुस सानूं उम्मीद ऐ होर बी सनागे।" बिल्कुल, अस अज्ज बी सना दे आं होंदा। जी पंगोत्रा जी लिखा दे, "लाल रुमाल दमालिया हुंदा धमाल पाई गेआ।" रवि शर्मा होर बी लिखा दे, "लाल रुमाल बहुत बधिया।" शमशेर चंद अंथल होर लिखा दे, "सेह्त ठीक निं ऐ थोह्ड़े दिनें दी, पर जि'यां ठीक होआ तुसें इक दो कविता जरूर भेजङ।" बिल्कुल जी, अस इंतजार करगे। संजू डी एस लिखा दे न, "लाल रुमाल बहुत बधिया।" पद्म लाल होर जेह्ड़े जम्मू यूनिवर्सिटी डोगरी दे प्रोफेसर न, लिखा दे, "नमीं लखारी सामने आवा दे न, बड़ी अच्छी गल्ल ऐ और प्रोग्राम गी इ'यां गै अग्गें चलदा रौह्ना और अग्गें बधना चाहिदा।" कुलदीप जंगराल होर लिखा दे न कि "बड़ा अच्छा प्रोग्राम है।" कुलवंत सिंह लिखा दे न कि "जम्मू कश्मीर दे तुस अच्छा कम्म करा दे डोगरी भाशा के लिए।" शमशेर सिंह होर लिखा दे न कि अपने, मतलब कि जेह्ड़ियां खबरां तुंदियां डोगरी दी सुनने सानूं बड़ा मजा आंदा ऐ। अशोक कुमार होर लिखा दे न कि "खड्डोखड्ड बी बड़ा बधिया ऐ।" मीनाक्षी शर्मा होर लिखा दियां, "राम राम जी।" सूरज मोटन होर लिखा दे, "राम राम जी।" अशोक कुमार होर लिखा दे, "खड्डोखड्ड बड़ा बधिया लगदा ऐ।" सतपाल शर्मा होर लिखा दे, "पूरा प्रोग्राम अच्छा लगदा ऐ।" अंतल शाम शाम होर लिखा दे कि "पवन जी, खड्डोखड्ड सना करो डेली, रूटीन दे बिच दस्सा करो।" राजेंद्र कटारिया होर लिखा दे, "जय डुग्गर।" सुनील शर्मा लिखा दे, "जय श्री राम।" मोनिका शर्मा होर लिखा दे, "जय माता दी।" रोशन सिंह होर लिखा दे कि इक रिपोर्ट ऐ कोई, ओह् भेजनी ऐ। मेरा नंबर ऐ मोबाइल दा 9419190672, तुस उत्थै भेजो, उसी अस बक्खरे प्रोग्राम च पाई लैगे। विजय शर्मा, भानुदेव सिंह, बिशन दास होर लिखा दे, "नमस्ते जी।" नमस्ते महाराज। जगदीश खजूरिया, राकेश मौटन, अशोक मगोत्रा, महंत राजेश बिट्टू होर लिखा दे न कि 9 बजे दा इंतजार रौंह्दा। महंत साहब, तुं'दा बहुत बहुत धन्नवाद। अस बी चाह्न्ने आं कि तुस साढ़ा प्रोग्राम दिक्खियै कमेंट करदे ओ, मजा आंदा। एह् नमें शैह्रा दे साढ़े महंत राजेश शर्मा बिट्टू होर। ओह्दे बाद च राज सिंह चिब होर न, रोशी चौहान न, राज सिंह होर न, राकेश शर्मा, सुभाष चिब न, सनम कुमार न, रूपलाल न, रूपलाल नंदर होर न, पूरन शर्मा, आर के लसकोत्रा भगत न, विशाल बडगोत्रा, सूरज प्रकाश, शिव खजूरिया, बगीश शर्मा, जेह्ड़े जम्मू दे साढ़े मन्ने दे एक्टर न, आखा दे स्क्रीन पर दिक्खियै मजा आई जंदा। ते बाकी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" ओह्दे बाद च शर्मा होर लिखा दे, "मेरी कोई खबर निं तुस चलांदे, खबर भेजो महाराज, अस जरूर चलागे।" अंजू मनमोहन होर न लिखा दे, "खड्डोखड्ड बहुत अच्छा लगदा ऐ।" मंगल सिंह आखा दे, "गर्मी बड़ी ऐ, कोट कैह्ली पाए दा?" अज्ज बी पाए दा महाराज, दो दो एसी लग्गे दे न इत्थै, बाह्र ते बुरा हाल ऐ, पर स्टूडियो च बेहियै पाए दा अच्छा लगदा। ओह्दे बाद गुरदास शर्मा होर लिखा दे न कि "तुं'दा प्रोग्राम बड़ा अच्छा ऐ, डोगरी के लिए बड़ा अच्छा कम्म करा दे ओ, मेरा आशीर्वाद तुं'दे कन्नै ऐ।" तुं'दा मता मता धन्नवाद, आशीर्वाद इ'यां बनेआ र'वै सानूं बजुर्गें दा, ते कम्म करने दा बी मजा आंदा। मंगल सिंह होर न, ओह्दे बाद च रविंदर रैना होर न, जीवन बलोरिया होर आखा दे, "महाराज सब ठीक ऐ सरदार।" ओह्दे बाद च एस मनास होर न, ओह् आखा दे, "फोन नंबर चाहिदा, में उ'नेंगी भेजी ओड़ेआ, तुस उत्थूं दा फेसबुक परा लिखी सकदे ओ।" मियां साहब होर न, मनजीत कुमार होर न, संजय गुप्ता होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" शमशेर सिंह ते बीर हुसैन, नरेश सूदन, विजय कुमार, बुप्पी लाल, सुशील मेहता, सुशील बलवाल, प्रीतम लाल, हरबंस लाल, जसवीर सिंह, कुलदीप सिंह, मदन लाल, रमेश कुमार, नरेंद्र शर्मा, खैर 9 बजे दा इंतजार करने आं, 9 बजे दिन प्रोग्राम दिक्खने दा मजा आई जंदा। मनीष कुमार लिखा दे कि "खड्डोखड्ड गी रेगुलर करो।" राजू शर्मा और गुलशन कुमार और अंशु राजपूत, शर्मा स्काई मैन, भारत भूषण, रामपाल डोगरा होर लिखा दे, "सब कविता बड़ियां अच्छियां कल।" डोगरा साहब, तुस बी अपना गीत भेजो बड़ी जल्दी, कल बी आखेआ हा। ते बाकी लिखा दे, "प्रोग्राम बड़ा अच्छा, जय डुग्गर, जय डोगरी।" महिंदर टिचका होर न, ओह्दे बाद च आखा दे डोगरी बड़ा अच्छा कम्म करा दे, डोगरी गी प्रमोट करा दे ओ, तुसें बड़ा अच्छा एह् बीड़ा चुक्के दा, साढ़ी बी सपोर्ट ऐ। बिल्कुल सारें दी सपोर्ट चाहिदी जी। मंगल राम होर न, राजकुमार होर न, ओह् लिखा दे पैरी पे महाराज। में आखेआ पैरी पे जी, बहुत बधिया तुं'दा, बस इ'यां साढ़ा साथ होना चाहिदा थुआढ़ा। आखा दे 9 बजे दा इंतजार करने आं। मुकेश होर बी लिखा दे न कि 9 बजे दा इंतजार सानूं होंदा ऐ। प्रीतम शर्मा, संजय कुमार होर लिखा दे जै डुग्गर जै डोगरी। और संजीव कुमार होर लिखा दे पैरी पे जी, पैरी पे महाराज। राज मोहम्मद सलारी होर लिखा दे तुस बहुत बधिया कम्म करा दे ओ, थुआढ़ी आवाज़ बी अच्छी ऐ और डोगरी भाशा आस्तै बड़ा जरूरी ऐ। राज जी, तुस बी बड़ा अच्छा कम्म करदे ओ, अस तुसेंगी दिखदे रौह्ने सोशल मीडिया पर, तुस बी छाए दे ओ। चमन मैनी चमन होर लिखा दे न कि नंबर भेजो, नंबर तुसेंगी भेजी ओड़ेआ ऐ, तुस उस नंबर पर अपना मुद्दा दस्सी सकदे ओ। बासिम मलिक होर लिखा दे न कि डोगरी भाशा आस्तै तुस अच्छा कम्म करा दे ओ, अस तुसेंगी रैगुलर दिक्खने आं और 9 बजे दा इंतजार अस बी करने आं। डीके सरिया होर न, प्रदीप गुप्ता न, राजेश्वर शर्मा, अजय कुमार, हरीश शर्मा, पवन कुमार, बिशन सत्ती, जोगिंदर भगत, हुकम सिंह, सुभाष चंद्र अत्री, गुलशन विज, राकेश शर्मा, यशपाल, सरबन लाल, संजीव कुमार, विजय कुमार, बरकत कुरैशी, आर्यन सिंह, विपिन राजपूत, विनोद कुमार, श्याम कुमार, सैनी सिकंदर, सैनी सिरकर, बलवीर सिंह, अवतार सिंह मनकोटिया, विजय पंडित लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, कल दा लाल रुमाल बी बधिया हा और जै डुग्गर जै डोगरी प्रोग्राम डोगरी च बड़ा अच्छा लगदा ऐ। महेंद्र डोगरा होर न, ओह्दे बाद च कन्नै जनक राज भगत होर न, अभिराज होर न, प्रभात सिंह न, शेर सिंह न, संजीव मेहरा होर न, शिवराज सिंह रिंका होर न, राकेश शर्मा, अंतल शाम शाम न, दविंदर कुमार, सुदर्शन सम्याल, आकाश गुप्ता, कृष्ण लाल, सन्नी सिंह, अशोक मौटन, संदीप खजूरिया, बच्ची डब, इ'यै लेह् नांऽ कुछ, जां मेरे कोला लिखने च गलती होई दी ऐ, गुस्ताखी माफ ऐ। विजय बराल होर न, ओह्दे बाद च सरदार सिंह होर न, सुदेश सिंह होर न, अजय सिंह होर न, रंगील सिंह न, तरसेम के, विनोद कपूर न, हरदीप सिंह होर न, बिमल कुमार होर न, बिंदु कुमार होर न, सोहन लाल वर्मा न, जसविंदर लंगेन, अर्जुन रैणा न, बलविंदर सिंह, बलविंदर कुमार, सुरेश शर्मा, नरेश शर्मा, पंकज शर्मा, सुधाकर शर्मा, राजा राजा, जोगिंदर अंगराल, केसर लाल ते बरिंदर राजपूत होर लिखा दे न कि 9 बजे दा इंतजार अस बी करने आं। जै डुग्गर जै डोगरी प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। रमेश शर्मा, पवन सूदन, गीता शर्मा, लवलीन कुमार, मंटू शर्मा, गीता देवी, किरण कांत गोस्वामी, मकबूल अहमद, रमेश अत्री, बिनू पांडे, शमशेर सिंह ऐथमिया, ओह् लिखा दे लाल रुमाल बहुत बधिया लग्गेआ। ओह्दे बाद च राजेंद्र मैंगी होर न, सोनू प्रधान होर न, कमल शर्मा, चैन शर्मा, आदि सोनू, फौजी देवराज बिश्नाह आह्ले, जमरूद चौधरी, सब लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी प्रोग्राम तुं'दा बहुत अच्छा लगदा, 9 बजे दा अस बी इंतजार करने आं। बस मीटर तुस बी खिच्चियै रक्खो, असें बी खिच्चियै रक्खे दा ऐ, हर बंदे धोड़ी डोगरी पजानी ऐ और एह् बीड़ा असें चुक्के दा और तुं'दा साथ चाहिदा। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी। कल छुट्टी ऐ, परसों फ्ही मिलगे।